मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज हनुमान जयंती है। सभे कोई के हनुमान जयंती के बधाई और शुभकामना। हनुमान जयंती मंदिर में न जाके सभे कोई अपन घर में मनाथिन। पश्चिम बंगाल में सतमा चरण के चुनाव में छिटफुट घटना के बीच पड़ल 75% वोट। मद्रास हाईकोर्ट निर्वाचन आयोग के आलोचना करैत कहलक कि चुनाव आयोग पर कोरोना के दोसर लहर लेल हत्या के मुकदमा करल जाए। कोर्ट चुनाव आयोग के सबला गैर जिम्मेदार संस्था करार देलक। देश में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 3.52 लाख हो गए। कोरोना संक्रमित हर चौथा में से एगो आदमी है, ऐसा आंकड़ा बता रहा है। कोरोना संक्रमण के देखते पूर्व मध्य रेलवे 23 जोड़ी मेमू डेमू पैसेंजर ट्रेन 29 अप्रैल से फिर से रद्द कर दे। रेमडेसिविर इंजेक्शन के 14,000 वायल बिहार पहुंच गलक। बिहार में पिछलका 24 घंटा में भेटैलन 11,801 कोरोना संक्रमित। 67 आदमी के मौत के भी 24 घंटा में खबर है। मोहनिया में छापेमारी करके ऑक्सीजन के 55 गो सिलेंडर बरामद कैल गेल। दिल्ली में बढ़ रहा है मौत के संख्या। दिल्ली नगर निगम 10 एकड़ में बना रहा है नया शवदाह और दूगो कब्रिस्तान। सीबीएसई 10वां के रिजल्ट मई तक निकाल दे। मिजोरम के जंगल में 40 घंटा से आग लगल है। जंगल के आग मिजोरम के 2 गो शहर तक पहुंच गलक है। पूर्णिया के प्रभात नगर कॉलोनी के डोनर चौक भीर मोमबत्ती से एगो घर में आग लग गया, जकरा में भाई बहन जिंदा जर के मर गए। मास्क न पहने पर थाईलैंड के प्रधानमंत्री जनरल पयूत चान ओ चा के लगावल गए 14,270 रुपया के जुर्माना। कोरोना के खिलाफ जंग में भारत के दुनिया के कैकन देश कर रहलन है मदद। एकरा में ऑस्ट्रेलिया, अमेरिका, सऊदी अरब, यूरोपीय संघ, जर्मनी, ब्रिटेन, फ्रांस के साथे पाकिस्तान भी है। कोरोना के लेके प्रधानमंत्री मोदी अमेरिकी राष्ट्रपति जॉन बाइडेन से बात कल का है। चीन भारत आवे वाला कार्गो उड़ान 15 दिन लेल रद्द कर देलक। पाकिस्तान के चीन देतक 10 लाख कोरोना के खुराक। 30.9 करोड़ के लागत से गया जी में लगावल जा रहा है कचरा प्रोसेसिंग प्लांट। मगध मेडिकल कॉलेज में कल 8 गो संक्रमित के मौत हो गए। मगध मेडिकल कॉलेज अस्पताल में 70 गो बेड पर बिछावल गेल बेडशीट और ऑक्सीजन के पाइप रात के चोर चोरा ले गए। टीपीसी नक्सली संगठन कोच नहर से खैरा नहर के बीच बने वाला सड़क निर्माणकर्ता से लेवी के मांग कैलन। एकरा लेल उ लोग एगो हाथ से लिखल पर्चा भी छोड़ दिलन। और अब कुछ खेल के समाचार। कोरोना के डर से कितने विदेशी खिलाड़ी आईपीएल छोड़ के अपन देश लौट रहा है। कल खेलल गेल आईपीएल के एगो मैच में कोलकाता नाइट राइडर्स पंजाब किंग्स के 5 विकेट से हरा दिलक। विश्व कप तिरंदाजी में भारत 3 गो स्वर्ण और एगो कांस्य पदक जीतल। भारतीय महिला हॉकी टीम के कप्तान रानी रामपाल सिंह सहित 7 खिलाड़ी कोरोना संक्रमित हो गए। ऑस्ट्रेलियाई क्रिकेटर पैट कमिंग ऑक्सीजन लेल भारत सरकार के $50,000 के मदद कैलन है। राजस्थान रॉयल्स के तरफ से खेले वाला तेज गेंदेबाज ऑस्ट्रेलियाई एंड्रू टॉय कहलन कि एक तरफ भारत में कोरोना महामारी से कितने मरीज अस्पताल में दम तोड़ रहलन हे, तब दूसरा तरफ आईपीएल में फ्रेंचाई पैसा पानी नियन बहा रहलन हे, जे दुखद है। जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम अलगे अलगे रूप ले रहा है। गर्मी बढ़ रहा है, कबू आसमान में बदरी आ जाती है, आंधी चले के संभावना है। माने मौसम के छन छन मिजाज बदल रहा है। मौसम के बदले मिजाज से संभरथिन, बचथिन। साथ साथ कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते। अब तो घर में भी मास्क लगावे के सलाह दिल जा रहा है। सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे आयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली एक बार फिर से अपने सभी के भोलेटन काका के राम राम।